Hello guys, welcome to my new vlog। अउ आज हरे संडे, सुबह सुबह के मौसम एकदम ठंडा लगत हे। अउ आज आ गे हूँ मैं हमर गांव के ग्राउंड में, जिहाँ कन मुरमी हे तेला बिगराना हे संगवारी हो। एदे देख सकथो, दू झन ह बिगरात हे। हाँ। त हमर जनपद सदस्य के द्वारा एक डंपर मुरमी गिराइस हे संगवारी हो हमर गांव के मैदान में। फेर इहाँ खेलइया मन में 20-25 झन खेलइया हे, तेमे एक झन बिगराए बर तो आतिस, दू झन आके बिगरात हे मात्र। अब महूँ एक कन बिगराहूँ, एकरे मन सन थोड़ा हेल्प कर देथों। त मानसू, का कहना चाहत हस तोर टीम के बारे में? बिगराए बर नहीं आहे एको झन ह। सब सुते हे यार, अभी बाद में ही 8 बजे। अब एक झन ह रापा लाहूं कहि गे संगवारी हो, अभी तक आए नहीं हे। के बजे रापा धर के आही ते? ये बोरी में लेग लेग के बिगरात हे, दे नानचुन तको प्लेयर हे एक झन। Star player. ऐसे हाय कर दे, ऐसे। हाँ। देख सकथो संगवारी, हमर गांव के मैदान में बहुत गड्ढा गड्ढा हावे। यही ला रिपेयरिंग करना हे, यही में डालना हे मुरमी मन ला। दे ऐसे करके डोहारत हे संगवारी हो। रापा वापा ला ले रहतिस, एक झन रापा लाए बर गे हे ते ह, त बढ़िया बनतिस। जे थोड़ा से बिगराए लाग देथों गा अब।